अथ श्री स्कंदमाता स्तोत्रम्। सिंहासनगता नित्यं पद्माञ्चितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनीं। नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां। महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम्। अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां। नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां। सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं। तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां। सुशुद्धकालकन्दला सुभृडवृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं। स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच्य पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां। पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता। श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्गमे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु। इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं।
धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृडवृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्गमे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं
नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभा समुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृडवृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्गमे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम् पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभा समुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां
विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम् पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां
प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच्य पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम् पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृडवृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच्य पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी
पर्वस्या पातु सर्वदा सर्वांग मे सदा पातु स्कंदमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीज समन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वांग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीज समन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं
धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षिवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं
नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां
विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षवै वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनीं धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गात्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीनितम्बनीं नमामि स्कन्दमाता स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरं पार पार गहरां शिवाप्रभासमुज्ज्वलां स्फुच्छसागशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तिभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दिता यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरोचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रजां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भूषणां सुधार्मिकोपकारिणी सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां पुष्पमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दला सुभृड्वृन्दमञ्जुलां
प्रजायिनी प्रजावती नमामि मातरं सतीं स्वकर्मकारणे गतिं हरिप्रयाच्य पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽर्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिङ्का देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता श्रीं ह्रीं हुं ऐं देवी पर्वस्या पातु सर्वदा सर्वाङ्ग मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्या तथाग्रे च वारुणे नैऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैवा सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै